बाबू, एक बात बोलों का गा? हाँ, पूछ ना। हाँ बाबू, ये तोर जतना धन संपत्ति खेती खार हवे, वो कतना के होही गा? अब रे भर्री भांटा खेत खार मन सन होही एक आध करोड़ के। तब वो एक आध करोड़ में के 200 देने पे कन काम हवे। तोर ऐसी तैसी रिपोर्ट करे तो फूटी कौड़ी नहीं दा। कमल भूरिया रहा थे। ये मोला पैसा के जरूरत है, मैं कैसे करूँ? पूरा दिमाग खराब हो गया। कुछ ना कुछ तो जुगाड़ करना पड़ी। ते का खोजत हस रे? सब सामान लेते लेते भटकत हस। अरे। तोर ऐसी तैसी, का का सामान ला भटकत हस? का करत हस? कहीं नहीं गा, ये तो खेत खार सब बोआ के कहात रहे ना, तो ये तो घर के बारी है कन परिया भांचे है ना, तेरे बो धो के ना बीजा ला खोजत रहे हम। बीजा खोजत हस साले, पूरा मोर पर फटक दे, दिमाग खराब। नहीं मिलत बीजा, कैसे कर दे? हाँ, हाँ, ले चल खोज। दिमाग खराब। ए काका, ए काका, तो कापी के का? ए भगवान, भैरा का तर के है। बेटा, ये पत्र में मैं मोर अंतिम समय में लिखत हूँ, मोर नाती पोती मन बर। अगर ये पत्र ल मोर नाती पोती मन पढ़त होही, त पहिली पाँव पर रे, पोर के पाँव पर बोलो ना। पाँव पर दादा, पाँव पर, पाँव पर। बेटा, ये बात हरे सन 1947 के, जब पूरा भारत देश स्वतंत्रता संग्राम म अंग्रेज मन से लड़त रहिस हे, त ये लड़ाई में अंग्रेज मन हमर गांव में हमला कर दे रहिन हे। हमर गांव के जम्मो नागरिक आदमी मन ह सब अपन अपन सामान, लोग लइका, डौकी पिचका ल धर के एती तेती भागत रहिन हे। त हमू मन ह तुंहर असन मन ला सब लइका पिचका ल धर के एती तेती भागन लागेन बेटा। अउ तोर डोकरी दाई के जम्मो गहना गुत्ता, जेवर फेवर, जतना धन दौलत रहिस हे घर के बेटा, तेला धर के भागेन। लेकिन बेटा, हमन ला अंग्रेज छेंक डारिस रे। लेकिन बेटा, मेंह एती तेती भाग के एक ठो जंगल में जाहूं अउ सब्बो गहना गुत्ता ल एक जगह गड़िया देहूं बेटा, ताकि मोर बुढ़त काल में अउ मोर परिवार के काम आए करके। लेकिन बेटा, मोर तबीयत ओकर बाद ज्यादा खराब होगे, मैं कोई ला बताए भर नहीं सकेंव अउ इसने मैं मर गेंव रे बेटा। तेकर सेती एला मैं लिख के राखे हूँ। बेटा, अब ते पढ़त हस, त तुही ल मैं बतात हूँ। एमे जइसने जइसने बतात हूँ, मैं लिखे हूँ तइसने तइसने, तोला उसने उसने जाना हे। अब एकर पन्ना के पाछू में नक्शा घलो हाबे, ओकर नक्शा के हिसाब से तोला खजाना खोदना पड़ही बेटा, नहीं तो व्यर्थ हो जाही रे मोर अतना मेहनत करे हे। जा बेटा जा। ओम तथास्तु। खजाना, हे भगवान, खजाना, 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 मोर पैसा के जुगाड़ हो गे। यस, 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 खजाना, यस, धन्यवाद मोर डोकरा दादा। लेकिन कोई ला नहीं बताऊं, सब खजाना मोर, एक झन जाके कोड़हूं। आधा मोर। का आधा? हाँ, खजाना हरे, मैं जान डारे हूँ, सब ला नक्शा फक्शा सब ला देखे हूँ बेटा। कहाँ के खजाना फजाना का, आज के जमाना में तहू एकदम भरोसा करथस। नहीं है खजाना वाजाना, ये पुराना जमाना कहानी किताब होही तेला कथस तहू। त सब ला जाने डारे हस, त अगर तोला भरोसा है तो जा भाई, मोला का करे बा, मैं तो नहीं जाऊँ। हैं? का के? तोला जाना है तो जाए दे, मैं नक्शा फक्शा कहाथे तो सब ला धर ले, भाई मैं का कर सकता हूँ, लेकिन मैं नहीं जाता हूँ। मैं काबर जाऊँ? मोला का गरज पड़े तेकर मैं जात रहूँ, मैं नहीं जात रहूँ बाबा। तो कहीं करा ज्यादा, मैं तो जात हूँ, सुतूँ उतूँ भैया, मैं खजाना फजाना के चक्कर में नहीं रहा हूँ। अरे सही बात है, कहाँ खजाना फजाना के चक्कर में रहे नहीं, कमा भैया हखर के। ले तो मैं जात हूँ। ते कहाँ जात हस मोर पाछू पाछू? उठा के फेंकहूँ ना, केतन फेंकाबे, पोटा पानी सब छरिया जाही। दिमाग खराब करत हे। त ते कहाँ जात हस, तेला पहिली बता दे। ते तो नहीं आँव कि कहत रहे निपोर के, नहीं तो मोला कहत हस। ते कहाँ जात हस, मैं जान डारे। हाँ, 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 खजाना बर जात हस ना, महूँ जाहूँ, महूँ ला बांटा चाहिए भाई, पहिली बतात हूँ। अब सब ला जान डारे से, त एक काम करथन कका, दोनों कोई खजाना ल खोजबो अउ आधा आधा बांटबो। आधा आधा मारबो? मउहा के हरे कि इंग्लिश के लाने हस? अरे आधा आधा खजाना ला बांटबो कि कहत हूँ गा? मंदेच मउहा सुवार तोला। हाँ, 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 ले चल दादा, चल, चल, चल। चल, चल। लेकिन कका, हमन ला ना नक्शा के हिसाब से जाए लागे, जैसे जैसे दादा बतात हे ना वैसने वैसने। मैं एक काम करत हूँ, मैं बतात जात हूँ, तैसने तैसने ते जाबे। ते पादे। अरे काका, पादे नहीं है, ते जाबे केहे हूँ। ते पादे हस ते मोला बदनाम मत कर ता जी, पहिली बतात हूँ, निपोर का नहीं तो। तोर ऐसी की तैसी। अरे काका, मैं जैसने बोलत हूँ ना, उसने जा, नक्शा खोजे बर आसानी होही। चला अगुवा, मैं बतात हूँ, तैसने जा जाबे, सुनत रहो ध्यान से। चला। सीधा जा, एक ठो पेड़ हावे, तेकर बगल से एक मुड़ना है, फिर सीधा जाना है, फिर पहुंच गए, ठीक है। ऊपर के नहीं दे दिया, ऊपर के जा रहे हो। दिमाग खराब करके रख दे, गलत जगह चल दे रहे। अब ध्यान से सुन, मैं जैसने जैसने बोलत ना वैसने जाना है, ठीक है? हाँ तो काका, तोला सीधा जाना है, फिर डेरी हाथ मुड़ना है। ए भैया, ए भैया, चुपचाप। ए भगवान, तो चल नक्शा पूरा भुला भूल जेबे। चला मोर पाछू पाछू चुपचाप आ। हाँ, हाँ, पाछू पाछू ले, पाछू पाछू आ तो भाई। चला चुपचाप आ। काका, ये भगवान, ये आदमी कहाँ चल दिस कथों? और के नहीं तो पाछू पाछू आके हूँ, मतलब इतना पाछू भी नहीं कि साले दिखबे नहीं करा था। दिमाग खराब करके रखत हस। ते हा तो पाछू पाछू आबे कहे जी, बात करथस मोला। अब डोकरा बाबा का लिखे तेल देखन दे, फिर आगे बढ़बो। तोर बुध में नहीं रहूं मैं। हाँ बेटा, अब तोला आघू में एक ठो पेड़ दिखत हे, पेड़ दिखत हे, पेड़ दिखत हे कि नहीं? निपोर का नहीं ता? हाँ, हाँ, दिखत हे, दिखत हे, दिखत हे। हाँ, अब पेड़ दिखे के बाद बेटा, ओकर आघू में तोला एक ठो गड्ढा दिखत हे, गड्ढा दिखत हे, गड्ढा दिखत हे कि नहीं? हाँ, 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 दिखत हे, दिखत हे, गड्ढा दिखत हे। हाँ, हाँ, बेटा, अब वो गड्ढा कर जा, अब वो गड्ढा में जाके तोला कूदना। हाँ, कूद देव अब। कूदना नहीं है, निपोर के नहीं तो पहली बात तो सुन ले कर, दिमाग खराब कर, खोपड़ी के नहीं तो बाहर ले कर।